हार संगी साथी girls of career महान तोरे के स्वागत है। आज हमरे फिर देखबी कि इंजोत उपन्यास के संगी साथी पिछला जेटा क्लास हो रहे हमरे के इंजोत उपन्यास के पार्ट ওয়ানে के একটা ক্লাস রয়ে সঙ্গী সাথী हमरे কিছু हमरे পার্টটাকে পড়ি রহি তো কাল পুরানি হয়ে পাই রে। তো আজ हमरे এটাকে ফার্স্ট পার্টটাকে हमरे पूरा करे कोशिश करबी संगी साथी। তো তোহরে যদি চ্যানেল মানে নয়া হলে চ্যানেলটাকে সবসক্রাইব করে দেওয়া, ভিডিওটাকে লাইক করে দেওয়া, শেয়ার করে দেওয়া। তো সঙ্গী সাথী हमरे যেটা পড়হতি ইঞ্জত উপন্যাস একটা এটা ইঞ্জ उपन्यास के संगी साथी जे राजकिशोर सिंह द्वारा लिखल जाया है और এটা स्पेशल जे S S C CGL के सिलेबस देल जेटा है संगी साथी उटा मैंने पढ़े के रहा है हमरे के। तो हमरे এটা के पढ़े के कोशिश करबी के जाने के कोशिश करबी। कुल এটা 13টা পার্ট है संगी साथी। तो आज हमरे पहला पार्ट के निपटाए के कोशिश करबी के আর কাল যেটা করি সঙ্গী সাথী পহলা পাঠ করে কিছু দূর हमरे कल क्लास करवा रही तो आज फिर हमरे उठिनटा लेके शुरू करबी के। तो तोरे चैनल महान बनल रहा, ठीक है संगी साथी, और ध्यान से सुने के कोशिश करा, ठीक है। तो चला शुरू करबी हमरे के आज যেটা হয় সেটা, ठीक है। तो आज हमरे यहाँ ले चालू करबी संगी साथी, तो ध्यान से सुने के कोशिश करबा। आगू बाटे आहे उपन्यासटा कहल जाते संगी साथी गंभीर होए के बात है के যদি বেশ রকম हमरे पाँच परगनिया गीत बाजना गिला के खोज are सद होई হলে अवम्भित होए के रकम कथा बाहराई, ठीक है, अचंभित होए के रकम कथा बाहराई। गंभीर होए के बात ने गंभीर होए के बात ही है कि कोई के शैलेश कहत है যদি বেশ রকম হারে পাঁচ পরগনিয়া গীত বাজনা গিলা के खोज যদি खोजब are सद होई হলে अचंभित होए के रही कथा बाहराई कोई के शैलेश कहत है, ठीक है संग साथी। आगू बेटे है ऐसे बजाई लोग खोज खोज करे शुरू कर रहा है, ठीक है, ऐसे बेजाइन लोग का करे शुरू कर रहे हैं खोज करे शुरू कर है शैलेश कहते जाए रहे, ठीक है, शैलेश कहते जा रहे। आगे बेटे है हे देखा, ठीक है, हे देखा, सॉरी एक थोड़ा सा माफ़ करबा संगी साथी तनिक हमरे मोबाइलटा हैंग करत है, मोबाइल मैंने तोरे खातिर वीडियो बनाती तो वह खातिर असन होते, ठीक है। तो आगू बेटे है संगी साथी हे देखा हे देखा एगला तो है एगलाक ते हैं आरो दोसर दिन चर्चा करल जाई कोई के दयाल विषय বিষয়টাকে বদলে চেষ্টা कर रहे हैं, ठीक है। आज একটা दोसर काम के निपटाना है, ठीक है, आज একটা दोसर काम के निपटाना है। दोसर काम कौन दोसर काम, ठीक है, गोपाल पूछ रहे का आगे बेटे का रहे संगी साथी कि दयाल बाबू যেটা রহে উমনে বিষয়টাকে কাট के काटे के চেষ্টা कर रहे हैं बदले के are उमने कह रहे हैं कि आज একটা दोसर काम के निपटाना है आ इगला कोनो दोसर दिने चर्चा करल जाए। तो दोसर काम कौन दोसर काम गोपाल पूछ रहे, ठीक है। आगे बेटे आए ओए हेड टलिक मनसाक बोहरिया आवला कामटा ओए हेड टलिकेन मनसाक बोहरिया वाला कामटा गोटा टोलिए ओके डाइन कहे लाई गए गोटा बसतपुरे के ओकर नाम जागे लाई गए है, ठीक है। गोटा टोलिए ओके का कहते हैं डाइन कहते हैं मनसाक बोहरिया के और ओकर बसतपुरे ओकर नाम जागत है कोई के कहते है, ठीक है। आगे बेटे है are पूरा गाँव गाँवैया मीटिंग कोई रहा है जे ओकर मुड़े चुल गिला के कमाए के मुड़री चाड़री करल जाऊक are दियो गाले चून काली दे के गोटा गाँव घुराल जाऊक, ठीक है। संगी साथी उपन्यासटा कहल है कि ई मतलब मनसाक बोरिया के डाइन धोए रहे हैं ସେଇଟା कर आज मीटिंग है तो आज हमरे एटा कर निपटाबी काल उठा के हमरे फिर आरो कोनो दिने बात विचार उगला के रहलत रही कोई के। तो गोपाल पूछ रहे हैं कि का चीज़ निपटाना है तो मनसाक बोरिया के डाइन धर रहे हैं और के टोला मैंने ओकर चर्चा बेसी हो जा रहे और गांव में न, ठीक है। तो गांव मैंने का करलन संगी साथी मीटिंग कर रहे हैं और मुड़े के चुल गिला के कमाए के मुड़री चाड़री कर के और दियो गाले चून काली दे के गोटा गांव घुराल जाऊक ऐसा करके मीटिंग हो रहे, ठीक है संगी साथी। आगू बढ़ते है सुन के सभे गिला हाक चकाए रहल रोई गेल, ठीक है। सुन के सभे गिला का हल हाक चकाए रह दयाल के कथा सुन के शैलेश के तो गोता गाट सिहरी उठ जाए रहे, ठीक है। दयाल के कथा सुन के तो शैलेश के गोता गाट गोटा गाट का हलक सिहरी उठ रहे, ठीक है संग साथी। आगे बढ़े है आज के समय मानो इगला के चर्चा सुन के शैलेश हाई टटका हो जा रहे। आज के समय मानो शैलेश का कोई रहे इगला के चर्चा सुन के हाई टटका हो रहे, ठीक है संग साथी। आगे बढ़े है साइंस एखन इतना आगुआ जाए है मिंतुक बसतपुरे एखनो पुरना विचार शैलेश के मुँह ले बहरा रहे, ठीक है। शैलेश के मुँह ले बहरा रहे मतलब शैलेश कोई रे संगी साथी कि साइंस इतना आगुआ जाए है कतना आगुआ जाए है परंतु चाहे मिंतुक बसतपुरे एखनो पुरना विचार धरी रखिया, ठीक है, ऐसा शैलेश कहते हैं। आगू बढ़ते है। Shailesh कर विचार जान के जयराम कोई रहे। शैलेश कर विचार जान के जयराम का कोई रहे, सुना। दुई चार लोग पढ़लई का नवा विचार आई न। शैलेश बाबू, पुरखौती लेके जे बिहीन लागल है जा, बिहीन लगाल जाए है, तेकर फल गिला न एखन चाखे के पवात है। ठीक है? का कहते है? शैलेश के विचार जान के जयराम कोई रहे कि दू चार लोग पढ़ले का नवा विचार आई न। शैलेश बाबू, पुरखौती लेख तो बिहीन लागल है, से ते हैं एखन फल गिला हमरे के चाखे पवाते है कोई के कहते है। ठीक है, आगू बढ़े संगी साथी। राजाराम के कथाटा साफा मा ताना मानल इंगित जानात रहे। ठीक है? राजाराम के कथाटा कैसन जानात रहे? साफा ताना मारल इंगित रकम जानात रहे। ठीक है संगी साथी। मिंतु के ईटा का बेस होई जे एकटा अबला बेटिछुआ के लंगटा कर के गाँवे घुरालटा। मोर हिसाबे तो इटा एकदम बोका काम, बोकार अमानुष केर काम होई। ठीक है? राजाराम के कथाटा साफा ताना मारल रकम जानात रहे। मिंतुक लेकिन का हलक कि का बेस होई एकटा अबला बेटिछुआ के लंगटा कर के गाँवे घुरालटा, मोर हिसाबे तो एटा एकदम बोकार अमानुष कर काम होई कोई के शैलेश बाबू कही रहन। आगू बटे संगी साथी। दयाल बाबू, तोहरो इगला के चुपचाप देखबा आर सबा। ठीक है? शैलेश फिर कही रहे कि दयाल बाबू, तोहरे इगला के देखबे देख के चुपचाप रहबा आर सहबा कोई के शैलेश कही रहे। ठीक है? कम से कम तोहरे तो रोक लगाए पारता बुझाता बुझाए पारता, शैलेश कही रहे। ठीक है? कम से कम तोहरे तो रोक लगाए पारता बुझाए पारता कही के शैलेश कही रहे। ठीक है संगी साथी, आगे बटे है। देहाते कानून के तोहरे शहरी सब नाई जानाला। शैलेश बाबू, हियाँ सब केर मतटाई सुनल जाएला, मोर एकला कथाटा कर कोनो मोल नाई रही, दयाल हाय निकास करके कही रहे। ठीक है? दयाल फिर का कहत है कि देहाते कानून के तोहरे शहरी सब नाई जानाला, शैलेश बाबू कही के दयाल कही रहे, काहे कि हियाँ सब केर मतटाई सुनल जाएला, मोर एकला मतटा केर कोनो नाम नहीं रही। ठीक है? हाय निकास कही के दयाल बाबू कही रहे। ठीक है संगी साथी, आगे बढ़ते है। हेड टोली बसतपुर एक दाखिन हिंसा, जहाँ हरिजन, आदिवासी are नाना जात केर बस बास रह आहे are एहे जायगा गिला भूत प्रेत, डाइन जोगिन, जादू टोना, नास नासन, बान मारा, ठीक है, बान काटा एमान गिला केर सृजन होयला। ठीक है? उपन्यासटा मैंने कहल जाए संगी साथी कि हेड टोली बसतपुर एक दक्षिण हिस्सा मान, जहाँ हरिजन और आदिवासी और नाना जात केर बस बास आहे, मतलब बास आहे are एहे जगह गिला का आएला संगी साथी कि भूत प्रेत, डाइन जोगिन, जादू टोना, नासन, बान मारा, बान काटा एमान गिला केर सृजन होयला कोई के कहल जाए है। ठीक है? उपन्यासटा आगे बटे संगी साथी। बूढ़ा बूढ़ी गिला तो डाइन are box रकमे देखाबे करेला, सही ते बुढ़ाले डाइन are box. ठीक है? शैलेश कहते कि बूढ़ा बूढ़ी गिला बूढ़ा हले का डाइन are box रकम देखाबे करेला, तो का ने हले का box are डाइन एकेन। ठीक है? आगू बटे है। भिनसार बिहाने देखे पोआला। ठीक है? डरे डरे जहाँ तहाँ। ठीक है? कहते कि भिनसार बिहाने देखे पोआला, डरे डरे जहाँ तहाँ बूढ़ा बूढ़े गिला। ठीक है संगी साथी, आगू बटे है। जेठिन सेठिन निकछल तो काहू धुना सिंदूर, तो काहू आड़ा फुटाल, काहू माटिक छोट छोट पुथेर मुर्गी चेनगा। ठीक है? जेठिन तेठिन कहाँ देखे पोआला संगी साथी? काहू धुना सिंदूर देखे पोआला, तो काहू काहू आड़ा फुटाल, तो काहू माटी के छोट छोट पुथेर, तो मुर्गी चेनगा एगला देखे पोआला। ठीक है संगी साथी, तोर यदि जानबा संगी साथी, पाँच परगनिया मैंने पाँच परगनिया वासी एका हले तोर जरूर जानबा कि देखबा केकरो नजर लागेला चाहे कोनो होला, लोगला के जैसे आड़ा फुटाल चाहे मुर्गी जेटा घरनी बैसनला, उटा के डहर गिला छेड़ देला। ठीक है? आगू बेटा संगी साथी कि गाँव एक सीमाना चाहे चारो डहरिया जायगा गिला इगला के देखे पवाबे करी। ठीक है? कहाँ देलना संगी साथी? गाँव एक सीमाना चाहे चार डहरिया, मतलब चारो बैठले जहाँ जंक्शन रकम के आवे जायगा गिला का करेला देखे पवाबे करेला। ठीक है? इगला काका धुना सिंदूर, आड़ा फुटाल, माटिक पुथेर, मुर्गा चेनगी इगला देखे पवाला। ठीक है? आगू बटे है। देहाइतेक लोग कहेला जे बगड़ रहले निकचे होयला are निकचेक नामे मुर्गी चेनगा दान करेल जाएला, देल जाएला। ठीक है? का करे ना संगी साथी कि देहाइतेक लोग कहेला जे बगड़ हले निकचे होयला are उकर नामे का दे होयला संगी साथी? मुर्गी चेनगा दान करे दान दे होयला। ठीक है? निकचल पाए के भूत प्रेत गिला थिर होयला are गाँवे। सुखी शांति रहेला, ठीक है। निकछल पाए के का करेला, गाँव के जेगला भूत और यहाँ रहेला, भूत प्रेत गिला निकछल पाए कौन थिर रहेला और गाँवटा का होला, सुखी शांति रहेला कह के कहेला, ठीक है संग साथी। आगू बेटे है, हालई रेंगू के माए उकर ऊपर बगड़ रहे, ठीक है। हालई का रहे संगी साथी, कहत है कि हालई रेंगू के माए ऊपर बगड़ रहे। सबे कहल जे झाड़ फूक कर के चेनगा कोटेर मोचड़ then, मिंतुक रेंगू एक चांभा नाई तो खर्चा करलक, ठीक है। का हलक कि हालई जाए रहे संग साथी कि रेंगू के माए के ऊपर बगड़ रहे कह के कहत रहे। सभे ओके कहल कि झाड़ फूक कर के एक चेंगना कोटेर मोचड़ी देहिन, मिंतुक रेंगू একটা চিপুস রহে, চিপুস मतलब चांभा, जेटा के हमरे कंजूस कइला, एक टका ना तो खर्चा करलक कह के कहत रहते, ठीक है। आखिरे माए हारीटा मोर अड़गालक कह के राजाराम हाय निकास कर रहे। आखिरे माए हारीटा मोर अड़गालक कह के राजाराम हाय निकास कह के कोई रहे, ठीक है संगी साथी। आगू बेटे आहे, अच्छा अगला का सत होला, शैलेश पूछ रहे, शैलेश पूछते है कि अच्छा अगला का सत होला, ठीक है। आगे बटे फिर कहा है संगी साथी, ध्यान से सुना। भूतुआ तखन डरडरान भावे कोई रहे, भूतुआ का कोई रहे डरडरान भावे कि सत होएला माने, सत होएला माने एकदम 16 आना सत के जी, ठीक है। भूतुआ का कहते हैं कि एकदम 16 आना सत के जी कोई के कहते हैं। परियार बछर शहरई खने एह डाहिनटाई भीमा के कर्जा के काट के बहराए ले रहे और पीपर पाते राख के छाइने सुखाए रहे, ठीक है। का कहते एकदम 16 आना सत होला जी कहते भूतुआ। Are फिर कहते कि परियार बछर का हलक शहरई खने डाइन टाई भीमा के कर्जा के काट के बहराए ले रहे और पीपर पाते राख कन छाइने सुखाए रहे कोई के कहते भूतुआ। जैसे जैसे कर्जाटा सूखते गलक भीमा के गात तो सूखते जाए रहे, ठीक है। भूतुआ कहते कि जैसे जैसे कर्जाटा सूखते गलक छाइन उपरे उसने उसने भीमा के गातटाও सूखते गलक, ठीक है। आगू बेटे संगी साथी, तेकर बादे कर्जाटा तो चिमटी लाई गड़गाल are जैसे ही खाए के खत्म कर लो हिंदे भीमा के जीवटा छटकी के बाहर आ गेलक। Are Shailesh कहेला जे एगला का सौ थे, ठीक है। भूतुआ कहते है कि जैसे जैसे कर्जाटा सूखते गेलक भीमा के गात तो सूखते जाए रहे, तेकर बादे कर्जाटा तो चिमटी लाई गड़गाल चिमटी are जैसे ही खाए के खत्म कर ले चिमटी गिला तैसे ही हिंदे भीमा के जीवटा छटकी के बाहर आ गेलक कह के कहते। Are फिर कहते कि शैलेश कहेला आरो कि इगला का सौ थे कह के, ठीक है। आगे बेटा संग साथी, पता नहीं कहाँ तक सौ थे कह के शैलेश खजुआ रहे, पता नहीं कहाँ तक सौ थे कह के शैलेश का कोई रे खजुआ रहे मूड, ठीक है। आगे बेटा है, लाइग रहे are मुसेक दे रहे, ठीक है। खजुआ लाइग रहे are मुसेक दे रहे, संगे संगे ओकर गिलाऊ और गिलाऊ हंस रहे, ठीक है। संगे संगे और गिला हंस दे रहे, ठीक है संग साथी। आगू बेटे है, तखन भूतुआ रागाए के कोई रहे, এই কেউ হাসা ঠাঠা না করবা, तोहरे के হাসি बुझाते जौन दिन तोहरे उकर फेरे फांसबा न সেই दिन गाय बुझे पारबा, ठीक है। का कहते भूतुआ का कहते, এই तोरे হাসি ঠাঠা ना करा कोई के कहते, तोरे হাসি बुझाते तोरे के जौन दिन उकर फेरिए पड़बा न সেই दिनटा तोरे के बुझे पारबा कोई के कहते, ठीक है। पाटा सखाও कोनो नहीं करे पारी, ठीक है। फिर कहते कि पाटा सखाও कोनो करे नहीं पारी, भूतुआ कहते पाटा सखा। एबारी पाटा सखाटा का के शैलेश पूछ रहे, ठीक है। पाटा सखा मतलब एबारी पाटा सखाटा का के कह के शैलेश पूछ रहे। आगू बेटे संगी साथी, तखन आग गिला के चढ़ाए के भूतुआ कोई रहे, ठीक है। तखन आग गिला के चढ़ाए के भूतुआ कोई रहे, भूतुआ पाटा सखा, पाटा सखाटाई तो सब बता बात गिला जानवाएला, पाटा सखाटाई तो सब बात गिला जानवाएला कह के कोई रहे। उ जखन झुपेला न तो एकुकटा सत बात गिला बाहराए बताए लागेला, जखन वो झुपेला तखन एकुकटा सत बात गिला बाहराए लागेला बताए लागेला कह के कहते, ठीक है। ऐसन तो का के कहे, ऐसन तो का के बगड़ाया है are चेहरा मोहरा तक नक माने दिखाई दे पारेला are सही खने सबे जाने पाएला जे डाइन किबा बकसटा के है के, ठीक है। भूतुआ का कहते हैं, भूतुआ कहते हैं कि तोहरे का जाना तो पाटा सखा का के सेटा नहीं जानाला, पाटा सखाई तो एकुकटा बात गिला जानवाएला, वो जखन झुपेला तखन। उ जखन झुपेला न तो एकुकटा सत बात गिला बताएला। एसन तो का के बोकड़ाया है और ओकर चेहरा मोहरा समेत नखे दिखाई देला, दिखाई दे पारेला। खने सबे जाने पाएला जे किंबा बोकस के एके are डाइन के एके कह के भूतवा कोई ठीक है। आगे बेटा संगी साथी, मीटिंगटा एसने होय, मीटिंगटा का एसने हो जाए टोली हेड टोलिए। भूतवा फिर कहते कि मीटिंगटा का एसने ही होए हेड टोलिए। पाटा सोखा के मगाल जाए रहे और वह झुक के नोक मैंने वो डाइन भोसड़ी के मुठान के दिखाए रहे ठीक है। कहते कि मीटिंग टका ऐसने ही होए रहे हेड टोली महान, पाटा सोखा के मंगाल जाए रहे और वह झुक के वो नोक माने डाइन भोसड़ी के मुठान टके दिखाई दे रहे कोई के भूतवा कहते ठीक है। ऐसने हेड टोली गिला लगाया है, ऐसने हेड टोली गिला लगाए हैं कोई के भूतवा कहते। आगे बेटा है ना रहे पायर के शैलेश पूछ रहे, ना रहे पायर के का कर रहे शैलेश पूछ रहे, तो देखी रहो इस डाइन के मुठानटा ठीक है। शैलेश पूछ रहे कि तो देखी रहो इस डाइन टाकर मुठानटा ठीक है। आगू बेटा है मैं का रकम देखबू नौक महीने डाइन के छविटा केवल एकटा डीड़ा बेटी छुआ जेकर उम्र 8-7 बछर के रहेला उहे देखे पाएला ठीक है। फिर कहते कि मैं का रकम देखे पाबू नौक महान नौक महीने डाइन के जेटा छविटा केवल एकटा डीड़ा बेटी छुआ जे 8-7 बछर के रहेला उहे देखे पाएला बोल के कह देते ठीक है। कहते आगू बेटे है के होलो का रकम देखे पाई ठीक है। शैलेश फिर पूछते के होलो का रकम देखे, मतलब भूतवा ही कहते कि के होलो का रकम देखे पाई ठीक है। भूतवा एके निकासे कोई रहे। आगू बेटे है संगी साथी, भूतवा के कथा सुन के शैलेश अपन मूड चु भूतवा के कथा सुन के शैलेश अपन मुड़ेक चुल गिला के नोचे लागलक। हे भगवान दयाल बाबू, दयाल बाबू, वो बेचारी के बचावा आ कारण ओकर जीवनटा जाई ठीक है। भूतवा के कथा सुन के शैलेश का करलक अपन मुड़ेक चुल गिला के नोचे लाग रहे are हे भगवान कोई कहन नचत रहे are Dayal बाबू, दयाल बाबू कोई के उ बेचारी के बचावा कारण ओकर जीवनटा जाई कोई के दयाल बाबू के कोई रहे ठीक है। आगू बटे है संगी साथी, आगू बटे कहल जाए है उपन्यासटा में कि दयाल गंभीर है के कोई रहे, दयाल का कोई रहे गंभीर है के कोई रहे कि शैलेश बाबू आपन अकबकीटा के स्थिर करल जाओ ठीक है। काइले देखल जाए और साला सहमत सलमत कर के उचित विचार करल जाए ठीक है। शैलेश बाबू के कोई रहे कि शैलेश बाबू अपन अकबकीटा के थिर करल जाओ, काइले देखल जाए कि सलाह सहमत कर उचित विचार करल जाए कोई के कहते है ठीक है। आगू बेटे है संगी साथी, इटा देहात गाँव के न हियाँ पढ़ुआ सब के नाई चलेला, हियाँ तो 16 आना जे मौतटा धरल जाया है ठीक है। हटाई भूतवा कोई उठ रहे ठीक है। भूतवा का कहत है कि इटा देहात गाँव के न हियाँ पढ़ुआ सब के नाई चलेला, हियाँ तो 16 आना जे मौतटा धरल जाया है हटाई मानल जाए जाई सेटा भूतवा कोई उठ रहे ठीक है। संगी साथी आगू बेटे है ध्यान से सुने कोशिश करबा। आगू बेटे है संगी साथी कि राइते गोटा रात शैलेश के राइखे नींद नहीं ठीक है। शैलेश के राइखे नींद नहीं, घड़ी घड़ी मनसा के बोहरिया के आ देख मनसा के बोहरिया के आ देखा मोहड़ाटाई ख्याल होए लागलक। कमाल मूड़ माने मुडरी चाँडरी are गाले चुन काली ओ कतना तकलीफ के उस समय तक होई जखन उके गोटा गाँव घुराबे ठीक है। का करते शैलेश गोटराइत निदानी पारते सोच सोच कर ओकर आँखे नींद नहीं होते, घड़ी घड़ी मनसा के बोहरिया के अदेखा मोहड़ाटाई ख्याल होए लागे कि are सोचते कि कमाल मूड़ माने मुडरी चाँडरी are गाले चुन काली ओह कहते कतना तकलीफ के उस समयटा होई जखन उके गोटा गाँव घुराबेन ठीक है। आगू बेटे संगी साथी सोच सोच के सोचत सोचत कर ओकर आँख पासे काजी बारू के गाँव घटनाटा घटल एकटा घटना के देखे पाए लागलक ठीक है। सोचत सोचत के ओकर आँख पासे काजी बारू के गाँव घटल एकटा घटनाटा देखे पाए लागलक ठीक है। बुंडुलेक 4-5 किलोमीटर दूरे, बुंडुलेक 4-5 किलोमीटर दूरे एकटा गाँव आहे ठीक है। संगी साथी बुंडुलेक 4-5 किलोमीटर के दूरे एकटा का है गाँव आहे काजीबारू ठीक उत्तर बेटे ठीक है। गाँवटा कर का नाम है संगी साथी काजूबारू। जे उत्तर बेटे आए। तोहरे जदि पचपरगनिया का संगी साथी तो तोहरे गाँव का नाम जरूर सुनबा, ठीक है। उत्तर बेटे है, ठीक है, काजूबारू नाम के गाँव कर एक एकदम देहाती रहन सहन आदिवासी बहुल गाँव के, ठीक है। एकदम देहाती रहन सहन आदिवासी बहुल गाँव के कोई के कहते है, ठीक है संगी साथी। आगू बटे है, हियाँ पहुँचते हैं कॉलेज रोड ले होय के और संत जेवियर स्कूल के पार कर के मुरुम रोड जाए होयला, आगू जाए के बारूहातू और हुमटा गाँव पहुँचला, ठीक है। हुआ पहुँचे खातिर हुआ पहुँचते हैं कॉलेज रोड होय के और संत जेवियर स्कूल के पार कर के मुरुम रोड मैंने जाए होला संगी साथी, आगू जाए के बारूहातू और हुमटा गाँव पहुँचला कोई के कहल जाए है। आगू बटे है, धूर लेके हुमटा पहाड़ के देखल जाए पर आए, ठीक है, जहाँ वो अपन छाती के तान के छेनी घना और बारूद के चोट के सहेलाई गए, ठीक है संगी साथी। धूर लेके हुमटा पहाड़ के देखले जहाँ जनाएला पवाएला कि जहाँ वो अपन छाती के तान के छेनी घना और बारूद के चोट के सहेलाई गए। कहे के मतलब उखिन का होत रे संगी साथी, एखन तो नहीं होएला। उखिन जखन किताबटा लिखल जाए रहे सेखने कहल जाए है कि उखिन जितना पाखना बोल्डर तोड़े यार गिला पाखना तोड़े यार गिला का करत रहन, बम बारूद और छेनी हथड़ी मैंने हुमटा पहाड़ के तोड़त रहन, ठीक है। तो वह चीजटा दर्शाल जाए है कि जहाँ जहाँ वो अपन छाती के तान के छेनी घनार बारूद के चोट के सहेलाई गया, ठीक है संग साथी। ये तो आगू बटे है, ढेर लोग के रोजी रोजगार और पेट चलाए के माध्यम है के संगे संगे गाँविया के सब के सिपाही के कोई के कहते हैं, ठीक है। ढेर लोग के रोजी रोजगार और पेट चलाए के माध्यम के और संगे संगे गाँव के सब के सिपाही के कोई के कहते हैं, ठीक है संगे साथी। आगू बटे है, पहाड़टा पार कर के करले एकदम साफ रकम बाका ढेका डहर जेटा बांधपीड़ी होय के एक सतिया पार करले एकदम गितिलडी गांव के पहुंचाए देला, ठीक है। आगू बाटे जाते जाते हुमटा पहाड़ मैंने का दो रास्ता है संगी साथी, पहाड़टा पार जैसे ही करले करल बादे साफ रकम बाका ढेका डहरटा बांधपीड़ी होय के एक सतिया पार करते के कहाँ पहुँचाएला संगी साथी, गितिलडी गांव पहुँचा देला, ठीक है। आगू बाटे है, ध्यान से सुने कोशिश करबा। गाँव मुड़े एक सारना थान पवाला, ठीक है। गाँव मुड़ा मैंने एक सारना थान पवाला जहाँ पर्वत प्रत्येक आवैया जावैया गिला के स्वागत और विदाई करेला, जहाँ प्रत्येक आदमी आवैया और जावैया गिला के स्वागत और विदाई करेला, ठीक है। उठिन काले काजीबारू गाँवटा लगभग 1.5-2 किलोमीटर होएला। उठिन टाले काजीबारू गाँवटा कितना होएला संगी साथी, लगभग 1.5-2 किलोमीटर होएला, ठीक है। एकदम ऊंचा नीचा गढ़ा ढीपा डहर के पार करते के काजूबारू सीमाना पवाला। एकदम का होला कि ऊंचा नीचा गढ़ा ढीपा डहर के पार करते के काजूबारू के सीमाना पवाला, ठीक है संगी साथी। गाँव मुड़ा एक दुर्गा देवी थान पवाला जहाँ प्रत्येक बछर प्रत्येक दशमी पूजा होला, ठीक है। गाँव मुड़िया मैंने का होला संगी साथी, गाँव मैंने का पवाला दुर्गा देवी थान पवाला जहाँ प्रत्येक दशमी पूजा होला, ठीक है। इटा एक अचंभित कथा है के जे आदिवासी बहुल गाँव है जहाँ सिंह बोंगा पूजा होला तहाँ दुर्गा देवी थान, ठीक है। ये गाँव टाकर एक अचंभित है के संगी साथी जहाँ सिंह बोंगा कर पूजा होला सही तहाँ दुर्गा देवी कर थान है, तो इटा एक अचंभित कथा है, ठीक है। आगू बटे है संगी साथी, जाई होक इटा तो अपन अपन श्रद्धा के कथा के, तबे काजूबारू गाँवटा अपन गुण ग्रामे अपन चिन्ह बनाए के पाई रहे, ठीक है। जेटाई हो कहते है अपन अपन उटा श्रद्धा के दुर्गा देवी थान चाहे सरना थान, ठीक है। तबे काजूबारूटा अपन गुण और ग्राम माने अपन चिन्ह बनाए के रखे पाई रहे कोई के कहते है। आगू बटे है, हियाँ छो नाचिया सब कर गढ़ है के, ठीक है। काजूबारूटा का के संग साथी हियाँ छो नाचिया सब कर गढ़ है के, परब तिहार हियाँ छो नाच होबे करेला, परब तिहारे हुआ छो नाच होबे करेला। आगू बटे है संगी साथी, आगू बटे कहल जाते ओहे गांव एक दिन पहुंची रहे शैलेश कोनो कामे, ठीक है। ओहे गांव का कर रहे एक दिन पहुंची रहे शैलेश कोनो कामे, ठीक ले याद नहीं होला, ठीक से याद ना हो नहीं होला, तहाँ का ही एक पटा सोखा कर कथा सुने पाए रहे और देखे पाए रहे है। जे गोटा गाँवटा जीवनाक मुड़ा घरे जमा होए रहे, ठीक है। मतलब ठीक से तो ख्याल नहीं होएला कहते हैं, लेकिन तहाँ का ही का हलक पाटा सखा के कथा सुने पाए रहे और देखे पाए रहे जे गोटा गाँव गाँव जीवना मुड़ा के घरे जमा होए रहे, ठीक है संगी साथी। आगे बटे पहुँची के शैलेश पूछ रहे हैं जे का करे इतना भीड़ है के, हुआ पहुँची के शैलेश पूछ रहे कि का करे इतना भीड़ है के। आगे बटे संगी साथी जवाब मिल रहे हैं, जवाब मैंने क्या मिल रहा है, आज गांव गाँव पाटा सोखा आया है, आज गांव के मैंने डाइन धराई, ठीक है। आज पाटा सोखा आए है के वो आदमी ने कहते हैं कि आज पाटा सोखा आया है, आज पाटा सोखाटा गांव के डाइन टके धराई, ठीक है। डाइन धराई माने, फिर शैलेश पूछ रहे डाइन धराई माने, ठीक है। डाइन धराई माने जे ई गाँवटाके बगड़ाते मानुष मानुष मान के जर बेजार करुआते और जाके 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 ताके खाए लागे, ठीक है। आज जनाए जाई जे उ काम गिला के करते है, ठीक है। যখন পুছলক শৈলেশ কি ডাইন মানে ডাইন ধরাই মানে, সেইখানে একটা कहते हैं कि ডাইন ধরাই মানে যে এই গাঁव गिला गाँवটাকে বগড়াতে মানুষ মানুষ মান के का करते জ্বর বেজার করুয়াতে আর যাকে তাকে খায় লাই গায়ে, आज अहेटा जानाई जे कि इगिला के ऐसन करते है, ठीक है संगी साथी। आगे बटे आचकाय के शैलेश पूछ रहे, आचकाय के शैलेश फिर पूछ रहे का रकम जानाई जनाई जाई, का रकम जनाई जाई, का रकम जनाई जाई, ठीक है। शैलेश पूछ रहे अरे बाबा गाँव एक पाटा सोखा के आनल जाया है, गाँवे पाटा सोखा के आनल जाया है, उ झूपी और दसीदार मुठानटाके नखे देखाई, वो झुपिया दसीदार मुठानटाके नखे दिखाई दे कोई के कहते है, ठीक है संग साथी। आगे बटे है সেইখনে কা রকম নাই জানাই যে কে ডাইন হেকে, একটা गांव गाँवैया शैलेश के कोई बुझाए रहे, একটা गांव के आदमी शैलेश के कोई बुझा रहे कि সেইখানে का नहीं जानाई न कि इटा एकर मुठानटा के सेटा, ठीक है। आगू बटे है सुन के शैलेश के मने जाने के और देखे के इच्छा जाएग रहे, सुन के शैलेश के मन महान जाने के और देखे के इच्छा जाएग रहे, ठीक है। तखन उ करम तहाँ ना जाए के, तखन उ करम तहाँ ना जाए के जीवना मुड़ा घर बैठे ही सोझाए रहे। शैलेश कहते जात रहे संगी साथी करम घर जात रहे, हुआ ना जाए के वो जीवना मुड़ा के घर बैठे ही सोझाए रहे, ठीक है संगी साथी। आगे बैठे है देखे पाए रहे हुआ दम तक भीड़ चारों धार ले घेर के ठाड़ होया है, ठीक है। हुआ देखे पाए रहे जे कि दम तक भीड़ चारों धार ले घेर के ठाड़ होया है और एकटा लोग जेकर मुड़े बड़े बड़े जट रहे शिव बाबा रकमे के से आपन जट गिला के खोल के चारों बटे घुरा लाग रहे और संगे संगे इटा सेटा बोकले जात रहे, ठीक है संगी साथी। शैलेश कहते हैं कि उकर याद होते हैं कि सुन के शैलेश के मनटाও जाने के रात देखे के इच्छा जाए रहे, तखन उ का करलक करम घर ना जाए के उ जिमना मुड़ा के घर बैठे जाए सोझालक और हुआ देखे पाए मैंने हुआ दम तक भीड़ रखे चारों को ना चारों बैठे दम तक भीड़ रहे घेर के ठाड़ हो रहे और एक पाटा सोखा कर मुड़े बड़े बड़े जट रहे शिव बाबा रकम और अपन जट गिला के खोल के उ चारों बैठे घुराए लाग रहे और जेटा सेटा बकत रहे, ठीक है। आगे बटे शैलेश एहे शैलेश एड़ी अलगाए के देखे के चेष्टा करलक मंतु के इतना ठेला ठेली के कोनो देखे नहीं पाए रहे। शैलेश का करलक कि एड़ी अलगाए के देखे को चेष्टा कर रहे, लेकिन वो इतना भीड़ रहे कि उके ठेला ठेली में कोनो देखे ही नहीं पालक, ठीक है संगी साथी। आगू बटे आनसाय के तखन एकटा गाछ फेड़े थेचकाय के बोइस अड़गाए रहे, ठीक है। जखन उ देखे नहीं पाए लगलक सेखने उ आनसा लगा का करलक एकटा गाछ फेड़ मैंने जाके थेचका के बोइस देलक। आगू बटे है किछु क्षण बादे हुआ गोइल होए लागलक होए लाग रहे, किछु क्षण बादे हुआ का हलक संग साथी गोइल होए लाग रहे कि देखला कहते रही न जे जीवनाक बेटी के रोपनी बुढ़िए बगड़ाया है, ठीक है। हुआ गोइल होते रहे मतलब सुनात रहे कि देखला कहते रही न कि जीवनाक बेटी के रोपनी बुढ़िए बगड़ाया है कोई के कहते हैं, ठीक है। ओके काहे गोटा गांव के सताया है, ठीक है। ओके का है गोटा गांव के सताया है कोई के कहते हैं, ठीक है संग साथी। आगे बटे है एदो एके छोड़ना न के किछु गिला कहत रहे चलो सबे गिला जाए के साली के चुंदिया के घिसरा ले बाराप। कति किला कोई रहे बाहर के दरकारे नहीं के सुगुन चलार काट उतार करबा करब, ना हले गांव के बेजाइन लोके क्षति होई। ठीक है, शैलेश कथा गिला सुनत रहे संगी साथी कि जैसे ही मतलब गुल होए लागलक, हुआ पता चललक कि डाइन धरा गेलक। जीवनाक बेटी के रोपनी बुढ़िया बोगड़ा है कोई के कहत हैं यार। गांव वाला लोग गिला का करत है कि उके नहीं पूरा गांव वाला के यह बोगड़ा है। किछु गिला कहत रहे कि चला सबे सबे जाए के साली चुंदिया के घिसराले बाराबिक साली के। आ कतिक आदमी तो कहत रहे कि कुगला कोनो करक जरूरत नहीं के, बाहर के दरकार नहीं के, सुगुम चला are काट उतार कर देब, ना हले गांव के क्षति होते रही। ठीक है, आगो बेटा है सुन सुन के शैलेश बोकाय के उठ रहे यार पूछ रहे का हो जाना लोग के डाइन। ठीक है, सुन सुन के का कर लोग शैलेश बोकाय के उठ रहे यार पूछते कि का हो जाना लोग के डाइन एके कोई के। आगो बाटे संगी साथी। ठीक है, आगो बाटे कहल जाते जाना ही नहीं एकटा लोग कोई रहे, जाना ही नहीं एकटा लोग कोई रहे पाटा सोखा मामूली बात है केनो का, पाटा सोखाटा मामूली बात है केनो का कोई के कोई रहे। आंगुर के नख माने डाइन के मोहड़ाटाकेই देखाई देलक तो आरो का विश्वास ना होई। ठीक है, डाइन के मोहड़ाटाके एकटा नख माने देखाई देलक तो काहे विश्वास नहीं होई कोई के कहत है। आगे बटे है तोहरे सब अपन आँख आँखे देखला। फिर शैलेश पूछते कि तोहरे सब अपन आँखे देखला नहीं, उटा बड़े लोग के देखे ना लागे, 8-9 बछर के डिड़ा बेटी छुआटाई उटा के देखे पाला आदमीटा कोई रहे। একটা आदमी कोई रहे कि हमरे थोड़ी देखबी के, उटा तो একটা 8-9 बछर के डिड़ा बेटी छुआई देखे पाला कोई के आदमीटा कोई रहे। ठीक है, शैलेश के कहूँ गलती तो नहीं होया है, पक्का चिन्हे पाई रहे, कहूँ गलती तो नहीं होई है, पक्का चिन्हे पाई रहे कोई के शैलेश कोई रहे। हाँ, का रकम नहीं चिन्हे पारी गाँव के छुआटा छुआ are गाँव के लोग के नहीं पहचाने पारी। ठीक है, का रकम नहीं चिन्हे पारी गाँव के छुआ are गाँव के लोग के नहीं पहचाने पारी ना कोई के कोई रहे। बेचारा शैलेश चुपे ही होए उतार होए रहे। ठीक है, बेचारा शैलेश का होए रहे चुपे ही होए उतार होए गेलक। ठीक है, होए रहे संगी साथी लोग गिला मुसियान झाड़ल झाड़ल के डाइन बूढ़ी घर बटे जाए लाग रहन। लोग गिला का करत रहन मुसियानी झाड़ झाड़ कन डाइन बूढ़ी के घर बटे जाए लाग रहन। आज छाड़ना नखे सीधा काट देना है, ढेर लोग के खालक ढेर सतालक गोटा गांव के। ठीक है, मुसियानी के संग झाड़त रहन संगी साथी कि आज छोड़ना नखे सीधा काट देना है, ढेर लोग के खालक ढेर सतालक गोटा गांव के। ठीक है, ऐसा कहले जाते हैं। Are आज अहे दशा बसतपुरे होइया के सही कि ने आज अहे दशाटा बसतपुरे होइया के कह के शैलेश सोचते हैं। आगे बेटे आज संगी साथी शैलेश के गोटा गाता शैलेश के गोटा गाता भुसभुसाए उठ रहे, कारण उ सुने पाए रहे जे काजी बारू गांव उ डाइन बूढ़ीटा टाना पता हो जाए रहे। भाबते भाबते खखने शैलेश के आँख लग जा रहे। ठीक है, शैलेश के गोटा गाता उठ रहे भुसभुसाए उठ रहे। ठीक है संगी साथी, कारण वो रहे जे कि काजी बारू के गांव के डाइन बूढ़ीटा नापता हो जाए रहे। और भाबते भाबते का हो रहे संगी साथी शैलेश के आँख गिला लग जा रहे। ठीक है, आगू बटे संगी साथी आगू बटे कहल जाते कि कुही पहाड़ माझे सूरज देव उठे तैयारी के करे लाई है। कोयली के कुहू are चिनगी के ची चू सुने पवाए लाई है। घरे कोना मैंने चेनगा गिला चियाप चियाप सुन के शैलेश के नींद भांग उतार होए रहे। ठीक है, कुही पहाड़ माझे सूरज देव के उठे के तैयारी लाग रहे करे लाग रहे। फिर एक कोयली के कुहू are चार चोरे गिना के ची चू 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 सुने पाए लाग रहे। घरे कोनाए खांचिया ढापल मुर्गी खुखड़ी यार चेनगा गिला चियप चियप सुन के शैलेश के नींद भाई उतार हो रहे। ठीक है संग साथी आगो बटे है सटल घर लेक ढेकी यार संगे संगे ढेकरे चोटाও सुनात रहे। सटल घर मैंने का रहे ढेकी रहे are हुआ कुटत रहे सेटा ढेकरे चो बाजत रहे सेटाও सुने पोआत रहे। ठीक है संग साथी आगो बटे असले देहाते मैंने भिनसारे माए बहन सब उठ के घर आनगा गोबर नुड़ा छिटा छाड़ा छिटका are मांडली देनला। ठीक है, असल माने देहाते का आले संगे साथी भिनसार माने माए बहन गिला सब उठ के घर आनगा are लुड़ा बिड़ा जिला करेला। छड़ा छिटका गिला आर मांडली देनला, ठीक है। तेकर बादे बाड़ा सड़ा आर आपन आपन कामे लाग जानला। तेकर बादे बाड़ा सड़ा आर आपन आपन कामे लाग जाइना। केव ढेकिए, केव जाता, केव दूध दुहे, एमान एमान काम चलते रहेला, ठीक है साथी। समय समय धान सिझा बरकाव चलेला। समय समय माने का होला, धान सिझा बरकाव चलेला, ठीक है संग साथी। आगे बटे आज काय गुल सुन के सोले सड़बड़ा के खाटिए। आजकल गुल सुन के सोले सड़बड़ा के खाटिए उठ के बोझ ताप हो रहे, ठीक है। आज काय का कर रे शैलेश गुल सुन के हड़बड़ा के खाटीटाय बोझ ताप हो रहे, ठीक है संग साथी। आँख मिसते मिसते के पासे खाटीटाय जखन ओकर नजरटा जाए रहे तो खाटीटा दयाल बाबू के नहीं देखे पाए रहे, ठीक है। आँख मिसते मिसते का हलक खाटीटा पासे खाटीटा कर जखन ओकर पासे नजर जाए रहे तो एखने खाटीटा दयाल बाबू के देखे नहीं पाए रहे, ठीक है संग साथी। आगू बाटे शैलेश तखन सोचत रहे, सोचते रह गलक जे भाला दयाल एतिक भिनसारे कहाँ जाए अड़गालक। तखन का करलक शैलेश सोचते रह गलक कि भाला दयाल बाबू भिनसारे कहाँ जाए अड़गालक, ठीक है। आगू बटे है हठात ओकर काने ढोल बाजे शब्द सुनाए लाग रहे आर लोके गुल गिलाव काने आवे लाग रहे। गोटा गांव घुराबिक सबे काई, ठीक है, जानून ई गांव माने डाइन बकस के कोनो ठाई नखे, ठीक है। मतलब ओखने तुरंत ओकर कान माने आवाज सुने पालक ढोल नागड़ा के, ठीक है संग साथी। ढोल के आर आदमी के गल्प करलटा सुने पालक कि गोटा गांव घुराबिक सबे काई जानून ई गांव के डाइन बकस के ठाई नखे कह के गोंदराले जात रहे आदमी, ठीक है। आगू बटे संगी साथी जे डाइन धराई ओकर एसने मुड़ी चाड़ी और चून काली लगा के गांव लेक बाहर कर दिल जाई, ठीक है। जे डाइन धराई कहत है आदमी गिला कि जे डाइन धराई, ठीक है, ओकर एसने मुड़ी चाड़ी और चून काली लगा के गांव लेक बाहर कर दिल जाई कोई के गोंदराले जात है, ठीक है संगी साथी। आगू बटे है अगबकाय के शैलेश कूद के बाहर आए रहे। अगबकाय के शैलेश का कर रहे कूद के बाहर आए रहे। बाहर एक दृश्य देख के ओकर गोता गाटे रोवा गनगनाए के ठाड़ होए जाए रहे। आगुए आगुए गाँव गनमाइन लोग गिला are माझे डाइन बोड़ी कमाल मुड़ दियो गाले चून काली are दियो आँखे ढोर ढोर पानी चुपचाप चलते आत रहे, ठीक है। गाते लुगा फाटा के ठेकान नहीं शैलेश मने मन मार के रोई जाए रहे, ठीक है। का हलक संगी साथी कि अगबकाय के शैलेश कूद के तो बाहर आए रहे। बाहर एक दृश्य देख के ओकर गोटा गाटा गनगनाए रहे के ठाड़ हो जाए रहे, ठीक है। रोआ गिला गुनगुनाए के ठाड़ हो जाए रहे, ठीक है संगी साथी। आगू आगू गाँव के गनमाइन लोग गिला रहेन और माझे डाइन बुढ़ी के राख रहेन। कमाल मुड़ दियो गाल चून काली are दियो आँखे ढोर ढोर पानी चुपचाप चलते आत रहे। गाते लुगा फटाक ठेकान नहीं रहे। शैलेश के मनटा मोर के रही जाए रहे। परे गाँव का करे पारतक, ठीक है। शैलेश परे गाँव का करे पारतक। आगू बाटे मिंतु गांव के विधि विधान गिला ओके हिलाए के राख दे रहे। मिंतु गांव के जो पुराना विधि विधान है संगी साथी उगला मैंने ओके हिलाए के राख दे रहे। इतना अनुचित कायदा कानून जेटा कोनो प्रमाण नहीं के एकटा अबला ऊपरे इतना अत्याचार शैलेश के मनटा घिनाए जा रहे, ठीक है। शैलेश सोच के मनटा घिनाए जा रहे कि इतना अनुचित कायदा कानून जेटा के एकटा प्रमाण नहीं के और एकटा अबला के इतना बड़े अत्याचार, ठीक है। सही खातिर ओकर मनटा घिनाए जा रहे। जहाँ एतिक पढ़ा लिखा लोग रहत को ऐसन विचार छी छी ओकर मन में ऐसन हो गलक कि जहाँ एतिक पढ़ा लिखा लोग रही को मतलब मनटा ओकर छी छी हो गलक ऐसन विचार हो कौन, ठीक है। कहाँ तो एकटा दल पाँच परगना के सुधराए हैं हाड़ा बेटी यहाँ है डाड़ा बेटी यहाँ है are हियाँ तो दियो हेठे अंधार, ठीक है, दिया हेठे अंधार। कहते कि कहाँ तो एकटा दल पाँच परगना के सुधराते हैं डाड़ा बेटी यहाँ है लेकिन are हियाँ तो दिया हेठे अंधार कोई के कहते, ठीक है। शैलेश कसमसाए के रही जा रहे। शैलेश कसमसाए के शैलेश रही जा रहे। दूरा धारे पहुँचत पहुँचत के डाइन बूढ़ी नजरटा शैलेश के नजर संगे मिल रहे। दूराधार पहुँचत के डाइन बूढ़ी के नजरटा शैलेश के नजर संगे मिल रहे। शैलेश के ऐसा बुझाए रहे जे डाइन बूढ़ी के आँख गिला कहते जे केहू तो मोर संगे उचित विचार करा are Shailesh के नजर डाइन बूढ़ी के नजर के नाई सम्हरा पाए रहे इंगित दयाल के से डाइक रहे, ठीक है। तो बूढ़ीटा नजर मिलाए रहे डाइन बूढ़ीटा शैलेश के संगे। ଆରୁ ମତଲବ ଆପନ ବିଚାର ମାନେ ଓକେ ମନ ମାନେ କହତେ। ସେଇରକମ ଶୈଲେଶକେ ଲାଗତେ କି କେଉ ତ ମୋର୍ ସଙ୍ଗେ ଉଚିତ ବିଚାର କର ଆର୍ ଶୈଲେଶକେ ନଜରଟା କେକର ବଟେ ବୁଢ଼ୀଟାକର ନଜର ସେ ନାଇଁ ସମ୍ଭଳାଏ ପାର କେଉ ଦିଆଲ ବଟେ ଇଙ୍ଗିତ करके ओके हकाए रहे दियाल के। ठीक है संग साथी, आगू बटे आए। तखन एक लोग के कोई राख रहे, कोई राख के दयाल शैलेश के पासे आए रहे। ठीक है, तखन का करलक दयाल एक लोग के कोई राख के शैलेश के पासे आए रहे। "कहाँ तक जाना है?" पूछ रहे शैलेश। "कहाँ तक जाना है?" पूछ रहे शैलेश। "जाना तो ढेर दूर है, गांव के सीमाना तक बाहर रखे हो," दयाल जवाब दे रहे, दयाल का जवाब रहे। ठीक है, शैलेश पूछ रहे कि कहाँ तक जाना है, तो दयाल बाबू कोई रहन कि जहाँ तक ढेर दूर आए, जाना तो ढेर दूर आए, लेकिन गांव के सीमाना तक बाहर रखे होई, दयाल के जवाब रहे। सीमाना तक माने? फिर शैलेश पूछ रहे, सीमाना तक माने? ଇ ଆର କବୋ उ ଗାଁଟାଏ उ ଗାଁରେ ନାଇଁ ଢୁକି ନକା। ठीक है, शैलेश କହି ରେ କି ଇ ଯେ ବୁଢ଼ୀଟା के डाइन बुढ़ी आरो कबो गाँव में ढुकी नका बोल कोई के कोई रहे। शैलेश अचंभित होके पूछ रहे। ठीक है, एके इके गांव बाहर करल गेलक। राइते पंचायत बैस के फैसला करी करी रहे जे इके आरो कबो गाँव ढुके नहीं दिल जाई, दयाल कोई बुझाए रहे। ठीक है, दयाल कोई बुझा रहे कि गाँव मैंने राइते पंचायत बैस रहे, जेटा मैंने बात हलक कि इके आरो कबो गाँव ढुके देल नहीं जाई। ठीक है, और खातिर के बाहर बाहर देते। आगो बटे है संगे साथी। "दयाल बाबू, এটা का उचित हलक? हमरे सब कबे सुधरब?" शैलेश कहते कि "दयाल बाबू, এটা का उचित हलक? हमरे कबे सुधरब?" ठीक है, तो आगो बटे। "उचित तो नहीं हलक, मिंतुक मैं एकला का करे पारबो?" दयाल बाबू कहत हैं कि वो उचित तो नहीं हलक, तो मैं एकला का करे पारबो? "मोर एकला मेन तो कोनो हद जात नहीं के, मोर एकला मैंने तो कोनो हद जात नहीं के," कोई के कहतन दयाल बाबू। दयाल अपन मनेक दरदটাকে बताए रहे। ठीक है, दयाल का कह रहे, अपन मनेकेर दरदটাকে बताए रहे। "इटा तो तोहरे एकटा गांव देखला शैलेश, एसन एसन तो गोटा पाँच परगना गांव गिला देखे पुआई।" शैलेश के कहत है कि इटा तो तोहरे एकटा गांव खाली देखा शैलेश, पूरा पाँच परगना में एसन एसन गांव कयटा देखे पुआई। ठीक है, आगू बटे संग साथी। "मको का बेस लागते, मिंतु का करमु? এখন बर्दाश्त करके होते, करे के ही होते।" ठीक है, दयाल कहते कि मको का बेस लागते, लेकिन मको এখন बर्दाश्त करके ही रहे होते कहते। "एतेक दिन सहल पचल बनाल नियम गिला का सहजई एक डड़ेक महीने भांगी नाई शैलेश बाबू, এখন ढेर समय लागी।" ठीक है, कहते दयाल बाबू कि एतिक दिने सहल पचल बनाल नियम गिला का सहजई एक डड़ेक में नहीं भांगी नाई शैलेश बाबू, एखन इतना एखन ढेर समय लागी गिला भांगे के जाला कहते। ठीक है, आगो बटे संगी साथी। खसलाते, ठीक है, समय लागी, खसलाते नहीं चली। ठीक है, धैर्य राखे होई, धीरज राखे होई। ठीक है, खसलाते नहीं चली कहते कि धीरज राखे होई कहते संगी साथी, कहते जाए रहे दयाल। ठीक है, एक बादे कहते जाए रहे दयाल। मिंतुक शैलेश के मने जसन आग हदई कुट रे। बूढ़ी टाकर कातर मोहड़ा आँखे ढर ढर पानी यार गाँविया लग गिला रिजे इगला कर झकझल कर दे रहे। ठीक है, शैलेश के मने का रहे, मिंतुक शैलेश के मने जैसन आग हदई कुट रे और बूढ़ी टाकर कातर मोहड़ा आँखे ढर ढर पानी और गांव के जेटा रिज रहे इगला के उलझल महान कर दे रहे शैलेश के। ठीक है संग साथी, आगे बटे। "दयाल बाबू, मैं तो चलत हूँ, काहे न चाणे बुरुडी ना पहुँचले पारले गाड़ीटा फुचकी जाई।" ठीक है, दयाल बाबू के कहते हैं कि दयाल बाबू, मैं तो चलत, ना हले काहे न चाणे जदि नहीं पहुँचमु बुरुडी हले मोकर गाड़ीटा फुचकी जाई, कोई के शैलेश कहते हैं दयाल बाबू के। आगे बटे संग साथी। "आज रोई लेती नका, आज रोइले नहीं बनतक न?" दयाल पूछ रहे कि आज रोइले नहीं बनतक न? शैलेश नाही के इशारा मोड़ हिलाए रहे। शैलेश नाही के इशारा मोड़ हिलाए रहे। ओकर आँख डबडबाए जाए रहे, ओकर आँख गिला काहे रे डबडबाए जाए रहे। ठीक है संग साथी। बुझल," कहते हैं दयाल बाबू। "ठीक है, तोहरे जावा, मैं दूसर दिन 2-4 दिन बादे बंडू आमो, खने बाद विचार होई," दयाल कोई रहे। "ठीक है, तोहरे जावा, मैं 2-4 दिन बादे बंडू आमो, सेখাने बाद विचार हो जाई," कहते। तो आज के हमरे के पहला पार्टटा संगी साथी इंजोत उपन्यास कर यहीं समाप्त होते। तोहरे कैसन लागल इंजोत उपन्यास? ठीक है, पहला पार्ट जरूर। तो कमेंट करके बताबा। ठीक है संगसाथी। और इटा जेटा है के संगसाथी कंप्लीट नहीं है, खत्म नहीं है, इटा कर 13टा पार्ट है। फिर हमरे नेक्स्ट दृश्य मान नेक्स्ट पार्ट में इटा ले आगू हमरे आबे के। तब तक के लिए सबे के जोहार। अगर यदि चल तोरे हमरे चैनल के सब्सक्राइब नहीं करा संगसाथी या चैनल में नया हले चैनल के सब्सक्राइब कर देवा, वीडियो के लाइक कर देवा, शेयर कर देवा। तब तक के लिए हमरे के देवा विदाई। सबे के पाँच परगनिया जोहार, सबे के धन्यवाद।